देख ले बेटी, सुथरे कर दिए ना सूट? हाँ माँ, सुथरे हैं सारे। देख। इतने महंगे महंगे लेने की क्या जरूरत थी माँ? यो तो तेरी सासू का है बेटा। हाँ। किमे महंगे कोनी बेटा। ना और माँ। महंगे सैं ना तो सैं, ये तो देणे ही पड़ेंगे बेटा। आए माँ, एक बात बता, तू कती आँख का पट्टी बांध कर सामान लेण लाग रही, ये घणे खर्चे पड़े हैं, ब्योंत अनुसार चाल ल्यो। ए बेटी, के करां, न्यू कहा करां, माँ बाप है ना, अपनी बेटी खातर कोई कमी ना छोड़ा अपनी जाणदी में। के कहो सालू? के बाबू, देखिए कितने महंगे महंगे सूट और कितना खर्चा करया है। ए बेटा, वा बात है भाई, कुण किसने देवा, आप आपके भाग को होवे। सही बात है तो बेटी। बाबू, भाग मानू हूँ, पर भाग भी ब्योंत सर चाले ना, तो ही बढ़िया लाग्या करे। बेटा, मैं तो मैं ब्यूते ब्यूते खातर फालतू करी है। इब कड़े कड़े गूठे टेकेगा बाबू फालतू करण के चक्कर में। अरे उनके तेरे थारे दो सूट फालतू तो को उनका न्यू हो ना भाई, हाँ, अक टाटे बन जाएंगे। ए बेटी, उस बात की तू चिंता ना करे, वो म्हारा काम है, हमने गूठे टेकणे सैं के ना टेकणे सैं। हाँ बेटा, तेरी माँ ठीक कहवे, तू टेंशन ना ले। बाबू, घर की बड्डी बेटी सूं, अर जै चिंता मैं ना करूंगी तो और कौन करेगा? मेरे भगवान ने भाई तो दिया कोनी, अर मैं थारे के लिए न्यू राखूंगी, सब किमे मन्ने दो, एक छोटी भी खड़ी है मेरे जड़ में। आए बेटी, इसका भाग का सै वो इसने मिल जाएगा, तेरा भाग का सै वो तन्ने मिल गया। और भाई बेशक ना हो, तन्ने किसी चीज की कमी ना होण द्यां हम। तो माँ सुहांदा सुहांदा कर ल्यो ने, मैं भी राजी राजी चली जाऊंगी और थामने भी अड़े दुख ना होगा। ए बेटी, हम ही तो म्हारा हिसाब तो ठीक के करण लाग रहे हाँ। Our new कहा करें, बेटी ने कितना ही दे दो, उतना ही थोड़ा सा। म्हारा जितना ब्योंत सै उतना तो दे दिया, कोनी है। इब अगला का पसंद आओ, जिद की सब बात तो बेटा, तेरे कहने तो किम्मे ना हो। ना माँ, हो रही है अगला की पसंद, तमने तो बहुत कर दिया, मन्ने बेरा रहा जब। बेटा, मैं बताऊं कि इतने कोनी तेरे भाई कोनी, देख ले, बेटा में बेटी में इतना भी फर्क होवे। आज बेटा का ब्याह होना है, तो वो जिद्दी बांध के बैठ जाए, बाबू डीजे कर दे, वा गाड़ी कर दे, वा गाड़ी कर दे। आज सर ना बाबू पे कितनी मेहरान लाग रही है। ये हो बेटी का धन। स्याणा, बेटी का तो वही है, बेटा। ओहो। बेटी ले आए तो फर्क हो। माँ, तम भी सेंटी हो गए ना, बात बात पे तो न्यू ही बैठ जाओ इमोशनल होके। अच्छा, पानी बना ले, लुगाई भी आऊंगी। ठीक है, छोरी। माँ ने मौका चाहिए जड़ में बैठ के बात करने का। देख ले। ठीक है, छोरी, गलत कोनी कह, किमे चाय घूंट प्या दे। पूजा, तू किस तरह मुंह सुजाई खड़ी है? तन्ने भी कोई बढ़िया ड्रेस चाहिए तो बता दे बेबे तो। ना बेबे, माँ बाबू ने पहला ही घणा खर्चा कर दिया, मन्ने किमे कोनी चाहिए। देख ले बेटा, तेरा जी करे ना, उसा सूट ले आइए। ना ना, मेरे पे है सूट तो, वो पहर लूंगी। देख ले छोरियां कितनी बढ़िया सोच है। आज इतनी बढ़िया सोच की छोरी हो जिस बाप के, उस बाप के उससे ज्यादा खुशी की हो सके? कोई बात नहीं बाबू। हाँ सेठ जी, आ जाओ। सेठ जी आ गए। सेठ आ गए। अच्छा, राम राम। राम राम गुड़िया। चाचा राम राम। राम राम भाई। और ठीक माँ, चाय बना ले। चाय बना दे। बैठो सेठ जी। आज तो पहली चाय की कहेगी, शुगर करेगी के मेरे? ना, चीनी कम गेर दी थोड़ी। अतिथि परमो धर्मो। बेटा पीवाई, चाय पीवाई। भाई देख, उलाहना नहीं दोगे भाई? किस बात का? सेठानी कोनी आई? ओहो, वे तमने देखी कोनी, सच में कोनी लेके आए के चाची ने? उलाहना तो उलाहना तो हो गया। सेठानी तो लेके कोनी आए ना, तम ही आ गए। बेटा सालू। भाई। सेठानी इसके सागे आके वैसे राजी भी कोनी। फिर तम ही चले जांदे बाबू, तम ले आंदे। गलत बात है। हरामजादा जद मेरे खिलाफ बोल लगा, अलग कर दे उसने। राकेश, आओ रे पक्की, लेकिन कड़े पाए बेरा नी एकदम की तकलीफ होगी, दवाई पाणी देखिए। अरे जी आया सूं। सेठ जी, सेठानी ने मोटापो ज्यादा सिद्ध है। अरे वो पूछ के खाई जा से रे। अरे, घणा नाटू। ये झोला के ले रहे हो चाचा? भाई, तेरी चाची ने वो भेजे से सूट। अच्छा। न्यू बोली, मैं फिर जा आऊंगी टेम ला के। और बढ़िया है तो बढ़िया सूट भेजे से, यो ले भाई। सूट तो बढ़िया है, देख माँ। अरे। और भी ले आए हो? ये दो सूट भेजे हैं भाई। ला, यो जमाए जोर का सा, चालू देख। तो चाचा किस चीज की कमी से माँ? सुन भाई। ये तेरी चाची की नीत भी बहुत अच्छी से। और है। क्यों? सेठ की कोई कम है की नीत? सेठ की देख ले सेठ जी। देख नहीं, वो तो केवड़ा नाटेगा, क्यों नाटेगा? आप इन दोनों ने बिड़वा। हाँ, ये दुश्मन नाटेगा। नू कुछ है भाई। हाँ, सेठ जी। जिस तरह रिश्ता खूब बढ़िया करवा दिया यार, देख बढ़िया आदमी हाथ मिलवा दिए से, आगे भाई छोरी का संजोग। सही बात है। कोनी? ठीक बात। फिलहाल तो कोई कमी है कोनी। यार भाई अपनी तो देख, न्यू कहा कर पाछे के भीतर बड़ के लिकड़्या जाया कर, फिलहाल देख आदमियां में कमी कोनी। कोई कमी कोनी। हाँ, एक नंबर के आदमी सै। माणस बढ़िया सेठ। हाँ, वो थोड़ी बूढ़ली सै भाई, उसके के सै। ना तो चाय तो प्या दिया सेठ नै। ना, चा कोनी पीऊँ भाई। के बात सेठ जी? सेठ जी, ल्याऊं बणा के। दुआई दिवा के आया सूं, एक बार खड़्या खड़्या लुगाई पै ताई आऊंगी, मुंह ढकेंगी मेरे तै। ये किसे समझ्या कर। चलो सेठ जी। ठीक, मैं चलूँ। बाबू, यहीं पे पैर रह जाचेगा भी। हाँ। जब एक रुड़ जे है, जब एक रुड़ का जे है। अर न्यू कूद चलो बेटा, 1 मिनट को भी सांस कोनी आओ इसमें तो। देखा ना सेठाणी, सूटकेस तरे पहुंचाए सैं, हैं। आए पूजा। हाँ माँ। उस तेरी चाची नै बुला ले बेबे, क्यों थोड़ा बहुत काम का हाथ लगवा देगी। अर जा बेटा, तू भीतर नै बैठ जा, जा लुगाई पै ताई आण आली हो रही सै, बणा ले बेटा। न्यू कहूँ थी। हाँ। कौन को दो फोन फान करके बेरा पाड़ ले, किसी चीज की कोई कमी तो ना रह रही हो। बात तो तेरी भी ठीक है। कदे पाछा सही असली मौका पे बतावें, बिचल जावा सारा काम। फोन करके बेरा पाड़ लियो। चल, मैं बेरा पाड़ूं। और बता दे न्यू के भाई, थारी कोई और मांग सै ना तो बता दो हमने। मिला लो। हेलो। हाँ, चौधरी राम राम। राम राम जी, राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक जी, अपनी सुनाओ। बढ़िया है जी। और तैयारी व्यारी ठीक चल रही है ना? हाँ, ताऊ चल रही है जी। थारी सुनाओ। हाँ जी, बढ़िया चल रही है जी। मैं न्यू कह रही थी। हाँ जी। अगलियां की तीळां की लिखवाई थी कि नहीं लिखवाई थी? वो तो जी, मतलब, सारो काम तैयार कर रख्यो है। मैं तो न्यू फोन मिलाया था। हाँ। जी, और कोई, मतलब, आपकन कोई बात हो आपकी कोई तो बता दियो। इस कान का लगा लो, मैं भी सुन लूँ के कहा चौधरण। हाँ? बात तो न्यू है जी। हाँ जी। अगलियां की तीळ तो म्हारी 51 आवे आवेंगी। हाँ सर, 51 सूट? हाँ, 51 आवेंगे जी। और बताऊं? 51? देखे, म्हारी खूब उठ बैठ सै, और थारा समधी की भी खूब इज्जत सै। उसकी गुट्ठी मेरा छोरा की तो चलो घाल होएगी, फिर मेरी गुट्ठी और थारा समधी की जरूर होनी चाहिए। तीन गुट्ठी होगी चौधराणी ये तो। हाँ, तीन होगी, और तेरा जमाई नै सही तीन गुट्ठी। दियो। न्यू है। पंचायत में मान सम्मान बोली जाएंगी जी। न्यू है चौधराणी, गरीब सा आदमी है। हाँ, सेठ तो न्यू कह दो कि एक फोन और भी आओ बीच में। सेठ न्यू कह दो चौधराणी कि इसी कोई बात ही कोनी, जिसो मन पुगे छोरी सो दे दियो। सेठ तो न्यू कहा था, सुखी छोरी चाहिए इननै तो। देख चौधरी, सेठ साठ की मन्नै ना बेरा, छोरा मेरा है, छोरी तेरी सै। ले मेरी बात करवा दे। ये तो दोनुआं की आपसरी की बात सै, ये तो दोनुआं के बीच में है, फिर पंचायत में दिखा कोनी गी। एक कती गरीब थी मेरी बाण, उसका भी घाली सै माड़ी तो माड़ी गुट्ठी अर बाले तो। न्यू है चौधराणी, पांचू आंगल एक सार कोनी होवे, कोई गरीब भी हो, कोई अमीर भी हो, कोई आपको काम भी काढ़े। देख लो जी, म्हारी तो थमने फिर पौनी करवानी पड़ेगी, तो सवाई राखोगे ना, तो जुकर मैं कह रही हूँ ना, तो न्यू मानिए। चौधराणी जी, तो थमने को थमने छोरी छोरी चाहिए और इसको किम्मे कोनी चाहिए। तो और क्या हमने हवाई जहाज मांग ली थारे पर? चौधराणी, छोटी मोटी दुनिया दे बस। ये तीन तीन टूम है, छोटी मोटी चीज बताओगे थम इनने? गरीब आदमी धोरै तीन तीन टूम किस तरह बणा थी बता? तो ये तो जी गरीब तो गरीब भी देवा है। और एक बात तो बताऊं चौधराणी, ले जमीन जमीन किमे और सोल करके जा दे भी दूं, तो इसके गेल गेल दूसरी छोरी भी तो होण लाग रही है। देखो जी, या बात तो थमने पहले सोचनी चाहिए थी। रही बात कन्यादान की, घणा नहीं तो कन्यादान 51,000 रुपया तो जरूर दियो। 51,000 कन्यादान? के घणा मांग लिया जी? चौधराणी, थामी किसी बात करण लाग रहे हो? बात तो करी थी तो थामी और किमे बताओ था। ऐन जमा सिर पे बात करण आ गयो, मौके पे थामी और किमे बताण लाग गया। तो जी आसपास के घाल देंगे इतना, जो उनका घाल है ना, वो 51,000 में हमारे तो दे दियो। क्यूकर मुंह पाड़न लागे वे? उस टाइम पै तो न्यू कहते, चौधरी, हमने तो किम्मे कोनी चाहिए ना, हम तो सुखी छोरी छोरी चाहिए। मेरा आगे तो बात हुई थी ये। हैं? और सेठ भी न्यू कहता, इसे अच्छे आदमी सै। अरे नहीं तो ये तो पाल पड़ोस के ना छोरा पढ़ा लिखा के ना, और मेरा छोरा तो इंसान तड़का में नौकरी का उसका आने वाला है कागज। या तो बहुत अच्छी बात है। हमने ना कौन सी पाली कोनी ना, हमने भी तो पाली ए सै। और जी मैं तो काटू हूँ फोन ना, मैं काम करूँ सूं। म्हारी बात तो सुणो चौधराणी। काट दियो। स्याणा, इब के करां? करां के? हाँ? अपने कने जुगाड़ भी के है, हैं? उन्हें नू शर्म नहीं आंदी? माँ बाप अपनी बेटी दे दे है और रह भी के जा है? के कमी रह जाए? जित तो ना चौधरी, खाली हमें सूट भी घर ते पिरा के ले आऊंगा। हैं? मैं तो ना मिसालू खाते, मेरे खाते फालतू काम कर राख्यो है। स्याणा, आप ही तो नू सोचा थे कि अपना तो बढ़िया किसी ने करे को राख्या होगा ना उनके कुंबा में। इतनी चीज बता दी, मैं किस तरह पूरी करूंगा? इब के करां? दिन भी के रह गए, 5 दिन रह गए, 5 दिन में आप के के कर लेंगे स्याणा? जमा जान मरण में आ गया तो अपनी। अरे पाँच के सात दिन होवा तो अपनी औकात के है इतनी? उन जो मांग के राखी है, कर पूरा। औकात तो कोनी, कोई दिन हो न, तो के बेरा किसका गूठा टेका रहा, इतने इतने का गूठा भी के टेक दिया स्याणा, जमा अपना तो घर भी की भी पंडा कोन छुटा ना। और अपना एक छोरी और होने लाग रही रे। की आपी गूठो किस पर टेक दे आपी? वो आध किल्टो है। उस पर के दे देगा, के मिल जाएगा फिर? या पूजा गेल गेल, हैं, 2 साल बाद में इसने कोन ब्याहनी? नू तो सही कोनी, अपने या एक के छोरी है, किससे ती देना लेना है? कोई रास्ता कोनी स्याणा इब तो। चाय बन गई? रास्ता के कोनी। चल। क्या बात होगी? हाँ माँ, ना बेटा, लग रही है? किमे बात कोनी, बैठ जा। ना, किमे तो बात हुई है, बाबू का मुंह उतर रहा है, क्या बात हुई है? बेटा, फोन आयो थो। किसको? तेरे सास, तेरी सासू को। अच्छा, क्या कहती फिर, जो इसा मुंह उतर गया? बेटा, फोन के आयो है, उन्हें तो इतना मुंह पाड़ दियो। 51 तो सूट है। तेरी सासू बोले, मेरी गुट्ठी, अर तेरे ससुरे की गुट्ठी। अब बोले, बेटे को गुट्ठी घालो तो घालोगा, और किमे देओ ना, वा थारी सलाह है। अब बेटा, बिदा पे बोले, 51,000 रुपया है, तेरे बाप गरीब आदमी, ये कम कर रखे बेटा, मैं तेरे खातिर। बाबू, मैं तो इस बदली नू कहूं थी घणा है, पर तम मेरी मानो कोन थे। इब जब इतना कर दिया ना, जब उनका मुंह पाटा है, तो कितना करें तो और भी कर देंगे। हाय बेटी, यो तो किम्मे भी कोन लागदा उनने। अरे मैं बताऊं के, मैं तो नू सोच राखी थी कि यो का तो फालतू काम करी है। आज सालू बेटा नू कहवे कि बाबू, इतनो खर्चो क्यों लगायो? इस खर्चे ने वो किम्मे कोन समझे, इतनो मुंह पाड़ दियो। तो स्याणी मैं बताऊं के, मन्ने उस घर में छोरी की पार पड़नी बहुत मुश्किल लागे। तो स्याणा, इब के करां? स्याणी, करां के, मैं तन्ने समझ में आवे, आप इस रिश्ते की टाल कर द्या, ये भी बेटी बाप का ही है। स्याणा, नू किस तरह टाल कर द्या? लोग के कहेंगे, दुनिया के कहेगी अपने पे, के हंसेगी? नू कहेंगे, देख, बेटी की टाल होगी ब्याह की, अर बेटी का तो रिश्ता टूट जाना तो एक घणी शर्म की बात सै। अर ब्याह के 5 दिन रह गए जी, टाल होगी तो छोटी बात कोनी। एक स्याणा बात बता, आज छोरी ने सारी उम्र को दुख होगा उस घर में, जिसा माँ पर बस बाप पे के बीतेगी, हैं? जी लोग के कहेगा, उस बात में लोग कोन देखे जा, बात में देख बाप पे के बीतेगी, माँ पे के बीतेगी। तो स्याणा भूंडे फंस गया, फिर तो किसे बड़ा कोनी ना। बाबू। नून पड़ा तो कुआ अर नून पड़ा तो जेरा, के करां? मेरी बात सुनो तम। हाँ बेटा। तमने दाऊं बेरा है, चाहे इब रिश्ते की ना करी ने, तो या पगड़ी थारी उतरेगी। सब किम करया है तमने तो, नहीं तो उनने डगमगाई है ने, फिर बेइज्जती आपकी क्यों होवे? इस समाज ने, इस समाज में इसे इसे दहेज के लोभी बहुत से, और जो फिर भी सिर ठा के जीवे हवे। हर जो भी तरह अपनी बेटी खातर एक बाप सब किम करे है, उसकी पगड़ी पैरां हजार बार, पर इस बार नू नहीं। इब तो मेरा रिश्ता उसे घर में होगा, हर मैं उसे घर में ब्याही जाऊंगी। हर तरह नू चिंता है ने, हर कित्ते देवांगे जितनी मांग करी, कोई जरूरत ना है इतना देने की। जो थारे पे होया है ने, मन्ने कुछ ना चाहिए, मैं तो इसने घणा बताऊं थी, बस इसे में विदा कर दियो मन्ने। हाँ बेटा, बेटी। टाइम पर नहीं मानने तो? वे ना मानने ने, वे क्यूकर डांटने हैं? वो मेरा काम है। के अपनी बेटी पे इतना भरोसा ना है तमने? बेटा, मन्ने पूरा भरोसा तेरे पे, बेटी मानी कोनी, मैं सदा बेटी मानी तने। हाँ बेटी, इसा के करेगी तू? माँ, यो सामना तो करना ही पड़ेगा। आज तम टाल कर दोगे, किसी और की बेटी का नू ही रिश्ता करके घर उजाड़ेंगे वे। उनने तो काम ही यो है, सबक तो सिखाना पड़ेगा ना किसी न किसी ने तो, फिर मैं क्यों ना? बेटा, मन्ने करी उस लुगाई ते बात, अब उसकी जबान ने देखी ना, मन्ने बेरो वा किसी की लुगाई है। अब बेटा, तन्ने सारी उम्र को दुख हो जाएगा उड़े। बाबू, थारा डर जायज है, ठीक है, पर अपनी बेटी पे विश्वास है ने, जड़ तक मेरी चालेगी ने, तो मैं उनने सीधे कर दूंगी। बस एक बार यो मौका दियो तो मन्ने। ए बेटी, इसी लुगाई ने के सीधी कर देगी तू? क्यों माँ, इन्ना हक है, किसे बाप की बेटी के गेल इतनी बुराई कर देना लास्ट के दिन। इनने कुछ मांगणा था तो ये पहली मांग कर देते, हम रिश्ता ही ना करते। पर इस टाइम मांगण का के मतलब है? ए बेटी, पहली तो उनने मांग करी ए कोनी, पहली मांग करां रे तो इतनी इस झंझट तै पैंडा छुटवावैं कदे का, हैं? पहले तो न्यू बोला बेटी, पहले तो सूट भी है ना, घर ते पिरा ल्याऊंगा, मन्ने छोरी छोरी चाहिए। इसा ए दिन दिखाणा है तो ते बाबू, यो सामान भी जो जरूरी जरूरी है ना, वो विदा कर दियो मेरे गेली। कोई जरूरत ना है इतना सब देण की, लायक ना है वह इसका। और हाँ, मैं न्यू कहूँ थी बाबू, पर तू मेरा एक काम कर दिए। बता बेटी। तन्ने डर है ना कदे मन्ने उड़े दुख ना हो जा, इसे खातर यो सामान तो बेशक ना भेजिए, पर जो चीज मैं कहूँ ना, वा एक चीज जरूर भेज दिए मेरे गेल। बोल बेटा, जरूर दूंगा बेटी, इसी बात थोड़ी, तो बाबू इतना नाटै कोई चीज नै। इसी के चीज है बेटा? बाबू, तमने जितना करया है ना मेरे खातर, अपणे ब्योंत तै बाहर जाके करया है, अर मन्ने किमे कोनी चाहिए। बस एक चीज मांगूंगी आप तै, उसने नाटियो ना। अर मन्ने अपणे बाबू पे विश्वास है, अक अपणी बेटी की इस मांग ने नाटै ना। मांग बेटा, जमा भी कोनी नाटूं, तन्ने विश्वास है तो। ठीक है बाबू, फिर करो ब्याह की तैयारी, टेम आण पर मैं आप बता दूंगी। स्याणा, के चीज है इसी जो शालू मांग के गई है? देख स्याणी, मैं बताऊं के, मन्ने मेरी बेटी पे विश्वास है। वा जो भी चीज मांगेगी ना, मेरे बित्ते के हिसाब तै मांगेगी, मेरे बित्ते तै अलग कोनी मांगै वा। सही बात है स्याणा, न्यू तो अपणी बेटी पे भरोसा हमने। हाँ, लेकिन मैं बताऊं के, बेटी को आड़े दुख हो जाए। बोल, के कालजा पाट गया? दो चीजां में माड़ा तो माड़ा आदमी भी करण लाग रहा है इतना तो। एक छोरा है, हैं? खामखा इतना भी ना होया करे है। पढ़ा दिया, लिखा दिया मेरा बेटा, अर छोरा साचली नाटै था। मन्ने ये मका ले छोरी ठीक सै। के बड़बड़ाण लाग रही है एकली? फोन आया था। किसका? चौधरी का। अच्छा, के कहते? बोला जी, न्यू बता दो के कुछ तीळ ताळ दिखा रहा की सै। हाँ, तेरा दोसेड़ा कर दिया, एक नणद का कर दिया। अच्छा। 51 तीळ सैं अपणी तो टोटल, के मन्ने ले ना राख्या किसे का। फिर गरीब तो गरीब आदमी भी आज है ना सासू का, अक भाई सुसरा का घालै है, बटेऊ नै तो देवां ही देवां सैं, हैं? नौ तीस बालक कोनी, एक छोरा सै मेरा, कितना भी ना होगा। अरे स्याणी, समझा कर तू, जो बेटी दे दे ना, सब किमे दे दे सै। और गरीब आदमी बेचारा कित्ते ले आओगा? और एक छोरी कोनी, अगले दो छोरी हैं, छोटी और सै उससे एक। एक बात बताऊं, रामफल का छोरा का ब्याह था और पांच छोरी थी अगला के, फिर भी उसका है ना कितना दे के गए हैं, घर भर दिया ठाडा। और म्हारा उसके तो टूट गया ही बहता हाथ। के न्यारा छन पटकेगा, रांड तो रांड देवै सै अपणे बालकां नै। अरे बेटी दे दे, वो सब किमे दे दे, ज्यादा लालच ना करे, लालच करोड़ा अच्छा ना होंदा। तो जिसका ले रहा क्या है, उसका दूं तो गी। 51 तो मांगी सै, के उसको धोरै 1000-2000 मांग ली मन्ने। अरे रिश्ते की बात होई ना जब उसके बाप के लिए, सुक्की छोरी की बात हो रही मेरी। अच्छा, तेरी तो बात हो रही सै, मैं के मुंह दिखाऊंगी लुगाइयां में? स्याणी, एक बात बताऊं, जो उनने घर भी भर दिया ना, तो भी किते झंडे ना लागां अपणे। घणी सपोर्ट लेण की जरूरत ना है लुगाइयां के मामला में, समझ गया ना? वो काम मेरा है। ठीक सै, तेरे मन में आवै वो कर, बाद में मन्ने किमे ना कहिए। तन्ने के कहूंगी? अर इब के मन्ने तेरे तै कही सै? बैठ गया के ना, मन्ने फैसला करया क्या है, करया क्या है? देख्या नहीं सा, इब तो हम उनके नीचे दबण लाग जावां और फिर म्हारे ऊपर हावी बन जावेगी। के मांग लिया उसके धोरै मन्ने दहेज? दादा, आग धर ल्याऊं के? अरे, आग धरण तो सचिन जा रहा है, लेकिन तू आग धरण कोनी आया। मन्ने बेरा है, वो लाडू दिखे तन्ने धरे, और मन्ने बेरा जितने खत्म नहीं हो लेंगे, इतने आग धरेगा, पाछे दिखे भी कोनी दादे ने। धर दूंगा दादा। धर देगा? ओ स्याणा बेटा मेरा, तेरी चाची आगी तो, हैं? हाँ, ले भाई। हाँ भाई। हाँ बाबू। ठीक काम हो गया सारा बेटा, बढ़िया, बढ़िया खानदान का बालक आ गया। और देख, बताऊं तन्ने, तेरी माँ का सुभाव इसा है, समझा के राखी उसने, कदे आंधी बोड़ी आगे लिपड़ी रहे। बाबू, इतने साल हो लिए मेरी माँ ने तेरी मानी सै कोई बात? मेरी तो मानना ही के थी। बेटा, मन्ने तो धमका दे से, तो फिर भी कह सके तेरी माँ से। मन्ने तो 1 मिनट में कह दे, चुप रह जा बोले, तन्ने लुगाई के मामले में आट कोनी करनी किमे भी। बता, मैं क्या बोलूं फिर? और भाई जिसा भी दिया अगला, बेटी दे दी तो सब किमे दे दिया अगले ने। ठीक से बाबू, हो गया सुथरा काम। और सोहना काम हो गया बेटा, समझा दी थोड़ा तेरी माँ ने। ना, ठीक से। हाँ। ये खेत कान चाल आवां बाबू आज? सवेरे जाके लावांगे तो भाई, सवेरे पानी ला देंगे। संभाल लिया, कितने दिन हो गए खेत में भी कोन जान पाए। भाई, आज मेरी तो आसंग है कोनी, तेरा गेड़ा लगता हो जाएगा। मेरा कौन थे? देख, यो पीपळा ठा ल्याई, कड़े तो इसमें सूट घालै है। अर 51 तीळा की कही थी, इसमें कित 51 तीळा थी, हैं? मांग्या था उसके धोरै सूट, अर ठा ल्याई पीपा। कम से कम न्यू तो देखती, अक भाई मांगे थे वो तो ले जाऊं मैं। फूट गया करम, एक छोरा था अर सुथरा घर में ब्याहूं रे। छोरी सुथरी आवेगी, लांबी आवेगी, फूकूंगी ठा के ना लांबी ना सुथरी ना, मेरा मान सम्मान तो होया ए कोनी। ए बहू, आए के काना तै भी बहरी आगी। हाँ माँ, के कहो थे? ओ संदूखड़ा सा पीपड़ा सा, उसने खोल ले ना। पीपा, न्यू क्यां तै बोलो माँ, के बात होगी सवेरे सवेरे? अच्छा, 51 तीळ तो एक उसमें बैग में घल के आया करे हैं, इसमें आ गई होंगी। माँ, और संदूक से, इसमें तो बहुत कुछ आ सके। अच्छा, बहुत बोलगी। इसमें बोलने वाली कौन सी बात से? तमने सवाल करया, मैंने जवाब दे दिया। जबान ना लड़ाया करे, अरे संदूक ना खोल ले जाके ना। छोरी छारी तो मन्ने निमटा दी, वो के तेरी बाट में बैठे थी, बाकी और तो आस पास की है, उनकी तो निमटानी से मन्ने। तो माँ, दिन चढ़न की तो बाट देख लेते, इसी भी के तावड़ लाग रही संदूक खोलण की? तेरे बातां के पकौड़े मत ना तारे, जो मन्ने बात कही से ना, उस पर आ जा, संदूक ना खोल ले, यो के से ल्या रही है तू। चल माँ, फिर इतनी तावड़ है तो खोल के दिखा दूँ। हाँ, आ जा। चल माँ, पीछे के घूरे है? खोल दे। तो खोल लूँ हूँ, इतने हाइपर क्यां तै हो रही हो? हाँ ए, दोफारी तो सुसुती उठी और बाट देख के ना सारी रिश्तेदारी जा ली। मन्ने अपने धोरे तो निमटाई से, इब और भी बाट देखा है। लागे बहू आई की खुशी कोना लागती माँ तेरे तो चेहरे पे। खोल दे। ए, बातां के पकौड़े मत ना तारे, खोल तो खोल दे ना, मैं खोल लूंगी, ल्या। ले चाबी, खोल ले। संभलती तो ना मैं तेरे पे चाबी, जिम्मेदारी कौन सी चीज भी। पकड़। आराम तो माँ, लगे घणी तावड़ है किमे। कोई बात ना, खोल लो। सचिन, सचिन का बाबू। बाबू, के बात होगी? देखा ना। आवाज आवा भाई। हाँ। ये के ले आई ससुर? रुक्के क्यां तै मारा है? सचिन, सचिन का बाबू, किस किस ने रुक्के मारा है? पूरा के समा? ये बेटा, यो के ले आई? के बात है? कदे देखी ना है, बेरा ना के है? हैं? बेटा ही। आगा, आगा। हाँ। ये देखण लाग रही है मेरी माँ से। चुप हो जिए। के के चाहिए है? पैटर्न चाहिए तने? गुट्ठी, 51 51 सूट, चैन छोरे की, भातिया के सिक्के, और के के चाहिए है बोल? बेटी, कुछ नहीं चाहता मन्ने, कुछ भी नहीं बेटा। मैं तन्ने पहले कहूँ था मैं। चाहता क्यों ना है? तो इतनी बड़ी लिस्ट रखी थी, ये बोल। ये वो अपनी डिमांड रख दे, मेरा बढ़ जा तने। हाथों हाथ आऊंगी, बोल के क्या चाहिए है? कुछ नहीं चाहता बेटी मन्ने, कुछ भी नहीं। माँ, नाट्या थे, क्यों जान में खाड़ा कर दिया यो? देख लिया भाई तो। जान में खाड़ा हो गया। मर्द माणस है तू, ठीक से, लुगाइयां के दम पे घर ना चाल्या करे, और जो घर लुगाइयां के दम पे चाले ना, उनका नाश होया करे। तमने नू नहीं बेरा था, एक गरीब घर की छोरी ल्याओ हो, इतनी इतनी डिमांड रख दी इस लुगाई ने, के बेरा? तमने तो ज्ञान होगा, वो गरीब बाप कित तै करेगा, के बीतेगी उस पे? बेटा, मन्ने तो घणी समझाई थी, माँ बेटी दे दे ना, वो सब किमे दे दे है, लेकिन इस लुगाई के दिमाग में कोई बात कोनी आई। बेटी, माफ कर दे मन्ने। बाबू, आप कहण लाग रहे घणी समझाई थी, इसी कौन सी लुगाई से जब मर्द चाहो तो उसके ऊपर का होकर घर चला लेवा। तमने कदे सख्ताई बरती है ना, चाहे उस दिन मेरा बाप फांसी गोली किमे खा के सुसाइड कर लेता, सिर्फ इनके कहण ते। बेटा, इसके बेटी कोनी थी ना, इसने बेरा पाटा है, बेटी होवे जब किस ढाल उसने ब्याह दिया कि अगले भेजे हैं, कालजे पे पत्थर रखी। और इसके इसके कोई समझ में नहीं आई थी कोई बात भी। बेटी ते बड्डा तो कोई दान ना होता, जिसने बेटी दे दी उसते तू और के मांगेगी? बेटी, मन्ने माफ कर दे, मेरे ते बहुत मोटी गलती होगी। बहू के पैर पकड़ ले। बेटी। के कहण लाग रहे हो बाबू, इन पे पैर पकड़वा के मैं पाप की भागीदार थोड़ी बनूंगी। अर इतनी बड्डी ना सूं मैं, अक इन ते अपने पैर पकड़वाऊंगी। मैं तो सिर्फ इन्हें यो दिखाणा चाहूँ थी, अक हाँ, बस यो दिखा के अक्कल क्यूकर आवै है इन्हें, अर ना आराम तै कह के इन्हें अक्कल आवै रे। पर ना, जो तम सीधे मुंह रहो अर रिश्तेदारी अच्छी ढाल तै निभाओ अर तो ये काम करने पड़ै। मैं भी इज्जत तै अर पैर दबाऊं अर थारे, पैर तो थारे मैं आज पकड़ लूं, जो थारै अक्कल आ गई हो तो। अर जो रहोगे अड़े कामां पे, तो फिर सोच लो। बेटी, मैं तेरे पां पकड़ लूंगी। बेटी, मन्ने बख्श दे, मैं इसी गलती कदी नहीं करूंगी। माँ, न्यू कह्या करें, जामण आली माँ तो है ना पाप की हो सै, अर सासू तो धर्म की हो है। इतनी कठोर ना हूँ मैं, अक तेरै गोली मारूंगी। ये तो नकली सै। ए बेटी, इसने लुको दे। यो तो मैं ज्यां तै ल्याई थी, हाँ, क्यूकरे तन्ने अक्कल आ जा। मेरा बाप कित्ते देगा माँ? तू नू सोच, उसकै एक छोरी और है, जब अपना सब किमे बेच के भी मेरे ती दे देगा, तो उसने कुकर ठा होगा आंगण में ते। बेटी, मेरे तो भूल का थप्पड़ लग गया। समझ में आ गई के इब? थारै अक्कल आ गई ना, तो इसते अच्छी और बात के है? हमने पैर पकड़ने की जरूरत कोनी, पैर तो दो टाइम थारे मैं पकड़ लिया करूंगी। ना बेटी, मेरे तो यो आज सै ना इतना भूल का थप्पड़ लग गया, जिंदगी भर है ना बेटी, मैं भूलूं कोनी। और मैं तेरा आगे आगे है ना खूब काम करूंगी। ए माँ, तो काम क्यों? चलो। चल जाओ। चलो। माँ, बाबू, तम नू क्यों करे? हमें तो बेटा, मैं डर गया था, छोरी बंदूक लेगी, बेरा कोनी के कर देगी। बाबू। बेटा। मैं के पागल थोड़ी हूँ, कुछ कर दूंगी। चौधरी। राम राम जी, राम राम। राम राम जी। नमस्ते बेटी। लाग गई अक्कल। देख ले। कोई बात ना माँ, रोवे मत ना तू, ठीक है? बाबू, समझाओ माँ ने। बढ़िया बेटा, तेरा समझाने का तरीका बढ़िया था बेटा। नू कहा करे, एक मारे और 100 मरे, वो काम तन्ने आज कर दिया। माँ, आड़े सब ठीक सै, वो तो बस मैं नकली बंदूक तै थोड़ा डराऊं थी ना, ये कुछ ज्यादा ही डर गई। बेटा, म्हारै तो होगी घबराहट, मखा छोरी बंदूक लेगी है, सासू ने तो नू कोनी बेरा ये असली है कि नकली है, कदे जी लिकड़ जा ना देख के। हम तो बेटा जी दे भाजे आए सां। अटैक हो जा न्यू। ना, ना, इसा कुछ ना है बाबू, सब ठीक है। चौधरण, असली कोनी या, नकली सै, बेफिक्र रहो, म्हारी छोरी इसी ना सै। बस चौधरण, इब तो मैं थोड़े दिन बचूंगी बस, इब मेरी बेटी तो सब कुछ राजपाट इसने दे दूंगी मैं। थोड़े दिन क्यों? ऐसा क्यों बोलो? रहो, रहो सासू बहू, हंसो हंसो। मैं सासू नहीं, मैं माँ बन के रहूंगी। मैं तो एक छोरा का घमंड में थी। ना चौधरण, हाथ ना जोड़ो, फिर भी थारा नेग बड्डा सै, तम छोरे की माँ सो। हाँ चौधरण, माँ बन के रहोगा ना, तो म्हारे इसते बड़ी खुशी के हो सके? ठीक हो चौधरी, माँ ए बने रहूंगी। अरे बाबू, मन्ने इतना नहीं बोलना चाहिए था थारे आगे, थारी तो कोई गलती भी ना थी, मन्ने माफ कर दी। बेटा। ना बेटा, तन्ने तो एक बहुत अच्छी करी सै, जो कि मेरी आंख्या की पट्टी खोल दी आपने। माँ, सब तै बड्डा धन हो संस्कार, अर जै बालक वे ना लेके आवे ने, तो बड़े तै बड़े नू कहा करे, राजा तै रंक बन जाया करे। ठीक। धन लिया और संस्कार ना, उसका के करे बता? इतनी सुथरी बहू आ रही, संस्कार वाली आ रही, माँ बाप इतने बढ़िया, आपां ने और के चाहिए? ठीक सै। तो फिर बहुत अच्छी। ना, नू के ढाल जाओगे, चाय पानी बनाए बेटा, चाय पानी बना। हाँ, बस मैं चेंज करके ना चौधरण, चाय पानी कोनी पीवां जी, मेरी बेटी का घर का पानी भी कोनी पीवां जी। ना, ना जी, हम इतनी डर गया था चौधरी साहब थोड़ा। कोई डरन की बात कोनी। बैठो, चाय पानी, रोटी पानी खा के न जाइए। जब मेरी माँ रांड होवे, तेरा बाबू रंडवा होवे, इतना ही फर्क सै। मैं क्या डायलॉग दूंगा? तो मेरे को डायलॉग कोनी आड़े। हाँ, तो किसको है बोलो? ये बात चौधरण का है। इसका तो हो गया। गुड। खोल दूं? खोल दे, या बूझण की बात सै। खोल दूं। आराम तै। क्यों ताला के मैं के बड़न हो रही हो? ये ले ना, क्यों नखरे कर रही है इतने? खोल लो। के बात होगी? आँख चुंदी आगी के? सच्ची?